डॉक्टर के भगवान भी कहल जाला। ई एगो विश्वास के रिश्ता होला। मगर कैसन होई अगर जीवन दे वाला ही मौत के शैतान बन जाओ, जेकरा अमृत समझनी उहे विष निकल जाओ। डॉक्टर अंशुमन बहुत ही काबिल रहले। न जाने कितना ही लोग ओकरा इलाज से ठीक होके ओकरा के दुआ देकर गईले, मगर ऊ रात ओकरा सर पे शैतान सवार हो गल रहे। रुका सिस्टर, ई का कर रहल बाड़ू? नथिंग डॉक्टर, पेन किलर देत रहनी। सुबह तक एकरा के होश आ जाई और पुलिस भी आ जाई, फिर सबके पता चल ही जाई कि कौन हैवान एकरा साथ ई सब कइले बा। ना तू जनरल वार्ड में जा, हम एकरा देख ले हब। ओके डॉक्टर। हाँ विवेक बोला। भैया आप काम करते ले? ना अब ही ना। तो कब करवा भैया? अगर वो होश में आ गई और वो पुलिस को सब कुछ बता देलस ना, तो भैया प्लीज हमरा के बचाला। सिर्फ 5 घंटा पहले की बात बा। बिस्तर पे जिंदगी मौत से लड़ रहल सौम्या विवेक से गाड़ी धीरे चलावे के जिद करत रहल, पर विवेक गाड़ी के स्पीड बढ़ावत ही जात रहल। बार बार बियर पिए के जिद भी करत रहल। अरे बियर पिए से कुछ ना होला, अरे इट्स जस्ट लाइक अ कोल्ड ड्रिंक। देखा हम अभी तक 3 पी चुकल बानी, कुछ भी ना भइल का कुछ। विवेक हम बच्ची नहीं की, जरूरत से ज्यादा पिया तो बियर से भी नशा होखेला। तो बस गाड़ी धीरे चलावा प्लीज, हमरा डर लग रहल बा। अरे सुन लेना बाड़ू का तू, डर के आगे जीत बा। और वैसे भी आज कुछ अलग ही करे के मन बा। आपन मन के आपन पास ही रखा और हमरा के घर छोड़ दा। ये भरल बरसात में इतना अच्छा मौका ना छोड़ सकेनी हम सौम्या। आज तोरा हमार भूख मिटावे के ही होई। विवेक का करतड़ा? विवेक हाथ छोड़ा हमार, तू नशा में बाड़ा। विवेक छोड़ा। आज हम तोरा घर छोड़े के खातिर साथ न लाइल बानी। आज हम तो से तोरा ऊपर खर्च कोइल हर एक पैसा के वसूल करे के खातिर लाइल बानी। आज हम तोहरा से अपन प्यास बुझाए। विवेक का बकवास बाई, छोड़ा हमरा के। जानवर जैसन बिहेव मत कर, प्लीज लीव मी। छोड़ा हमरा के। हम जानवर ही हम। हाँ बड़ा जानवर। वैसे एगो बात कही, तहरा से अच्छा तक कुत्ता लोग हो खेले। तहरा जैसन धोखेबाज दोस्त से कहीं ज्यादा वफादार हो खेले। छोड़ा हमरा के। विवेक हम कहनी ना, हमरा के छोड़ा। थप्पड़ लगे से विवेक के झटका लगेला। उस सौम्या के हाथ छोड़ देवेला। सौम्या बारिश में कार से उतर के रोत जाए लगली। कार के अंदर बैठल विवेक के गुस्सा लगातार बढ़त रहल। ओकर दिमाग में जानवर और कुत्ता वाला बात गूंजत रहल। अपना आप से बात करत करत विवेक एक्सीलेटर पर प्रेशर बढ़ा देवेला और एक झटके से कार के गियर में डाल के सौम्या के ओर बढ़ा देवेला। सौम्या के कार अपना पास आवत दिखेली। वो पलट के देखेली, कार ओकरा टक्कर मार के हवा में उछाल देवेली। सौम्या नीचे गिर जाली। विवेक गाड़ी रोकेला और सड़क पे तड़पत सौम्या के देखे लगेला। विवेक गुस्सा में आके सौम्या के ऊपर गाड़ी चढ़ा देवेला और गाड़ी चढ़ेला के बाद खुद के पुलिस से बचावे के खातिर अपन बड़ भाई के अस्पताल में ले आयल। लेकिन वहीजा आके ओकरा जैसे ही पता चलल कि सौम्या बच जाई, बस उहे पल वो अपना भाई के एक्सीडेंट के सारा सच बता देलस और उनकरा पे दबाव बनावे लागल कि वो सौम्या के मार डाले। भैया प्लीज, आपके मम्मी पापा के कसम बा भैया, प्लीज मार दियो ओकरा, वरना पुलिस हमरा के ना छोड़ी। भैया मार देता नहीं, लेकिन प्रॉमिस करा कि आज के बाद ऐसा हरकत तो कोनो भी लड़की के साथ ना करबा। प्रॉमिस भैया, गॉड प्रॉमिस, कबो ऐसा ना करब। भाई खातिर तो हमरा के मारत आड़ा, जबकि गलत तोहर भाई केले बा। वो भाई है हमार। अंशुमन घबरा जाला, लेकिन फिर हिम्मत करके सौम्या के इंजेक्शन लगावेला और इंजेक्शन के असर से सौम्या के सांस
रुके लागल और ओकरा आंख से आंसू आवेला और वो मर जाले। लाइफ सेविंग मशीन के ग्राफ फ्लैट हो जाला। अंशुमन सौम्या के नब्ज चेक करेला और फोन निकाल के तुरंत विवेक के फोन करेला। हाँ भैया बोली, हम ओकरा के मार देले बानी। तू जल्दी से यहाँ आ जा। थैंक यू भैया, थैंक यू वेरी मच। आप ना हुई त ई कमीनी लगी त हमरा के फसाइए देले रहल। आज तो वाकई में गइल बाड़ा। भैया भैया ई का हो रहल बा भैया? भैया ई का? मौत बांटे वाला तू दोनों भाई के अब हम मौत के घाट उतारब। जैसे ही सौम्या इशारा करेली, वो रूम में मौजूद इंजेक्शन, सीजर और चाकू हवा में अपने आप उड़े लागल और तेजी से जाके वो दोनों भाइयों के शरीर में धंस जाली और दोनों वही जे मर जाले। वार्ड की दीवारों पे खून ही खून बिखर जाला। दोनों के लाश दीवार पे टंग जाली और सौम्या के शरीर वापस बेड पे गिर जावेला। एगो भाई अपना भाई के प्यार के खातिर ओकरा गलती पे पर्दा डालत हुए अपना पेशे से धोखा कैलस और एगो मासूम के मौत के नींद सुला दिलस। लेकिन कहेले ना, ईश्वर के घर में देर हा पर अंधेर ना। भगवान उहे लड़की के हाथों वो दोनों के मार के इंसाफ कर देले। बुराई के अंत हमेशा बुरा ही होखेला। अरे बहू, सुदीप के फोन आयल रहे कि ना? 2 दिन बाद होली बा, ओकरा के ऑफिस से छुट्टी मिलल कि ना? अभी तक तो ना मिलल माँ जी, बाकी वो बॉस से बात कैले बाड़े। अरे सुदीप, अभी तहार ही बात करत रहनी। कैसन बाड़े तू बेटा? हम अच्छा बानी माँ। तहार छुट्टी के का भइल? बहू बतावत रहली कि तरह के छुट्टी ना मिलल। उहे बतावे खातिर फोन कैले बानी माँ। ऑफिस से छुट्टी ना मिल रहल बा। हमार अब मुश्किल हमा, लेकिन आप चाही तो आप हमरा पास भोपाल जरूर आ सकेनी। आपके तो हमरा पास आवे के खातिर केहू के छुट्टी की अर्जी भी ना देवे की बा। हम अपन घर छोड़ के कहीं ना जाए वाला बानी। हाँ, करुणा तहार पास जाए चाहे तो हम ओकरा के रोकब ना। ठीक बा, जैसन आपकी मर्जी। अच्छा माँ, हमार ऑफिस से हमारे एगो दोस्त मनोहर आज सुबह ही मुंबई के खातिर निकलल बा। हम ओकरा हाथे आप सबके खातिर कुछ गिफ्ट भेजोले बानी, देख ली। और करुणा के भी वही के साथे कल शाम के ट्रेन से भोपाल भेज दी। हम मनोहर के बोल दिले बानी। ठीक बा, बोल दे अब। का कहले हो माँ जी? वो हमनी दोनों के अपना पास बुलावत रहे, हम मना कर देनी। बाकी तू चल जा। ओकर ऑफिस से ओकर एगो दोस्त मनोहर आ रहल बा। कल शाम के तरह ओकरा साथ भोपाल निकले के बा। घर पहुँचत ही अपन पैकिंग कर ली हा। बाकी माँ जी, आप यहाँ अकेले? तू हमार चिंता मत करा, हम संभाल ले हब। तू आराम से जा। माँ, माँ, माँ। अरे सुदीप बेटा, तू? बाकी तू तो ना आवे वाला रहला ना, फिर अचानक कैसे? अरे माँ, लास्ट मोमेंट पे बॉस छुट्टी दे देले तो हम चले नहीं। करुणा कहाँ बिया माँ? करुणा, करुणा। काहे मजाक करत आड़ा? करुणा तो तारा साथे होई ना। तनी देर पहले ही तोहार दोस्त मनोहर लेके गइल बा ओकरा के।
नहीं माँ, वो हमरा साथ नहीं खे। हमरा के लागल मनोहर से पहले हम पहुंच जाई, त हम ओकरा के कॉल ना कैनी। एनीवेज, हम ओकरा के वापस आवे खातिर बोला तानी। प्रणाम माँ जी। मनोहर, अरे तू यही जगह कर रहल बड़ा? अरे यार, वो बॉस अचानक से छुट्टी दे देले, त हम भी फ्लाइट पकड़ के आ गई नी। हम तोरा के ही फोन करत रहनी। करुणा कहाँ बिया? मतलब हम ओकरा ही तो लेवे आयल बानी। मतलब करुणा के तू लेके ना गईला? नहीं, का भइल? माँ, करुणा केकरा साथे भोपाल गेल बिया? सुदीप, कुछो गड़बड़ बा, जल्दी से दया के फोन करा। हेलो दया, सुदीप बोल रहल बानी। भाई, आपके केहू फिरौती खातिर कॉल केले बा या धमकी खातिर? ना छोटे, ऐसन कोनो कॉल ना आइल बा। दया, तू कैसे भी करके अपन भाभी के जल्दी से ढूंढ निकाला। पता ना कौन हाल में होई बेचारी ये वक्त। चिंता मत करी माँ, हम आपके बहू के सही सलामत घर वापस लेके आ जाए। लेकिन का आप वो फर्जी आदमी के पहचान सके नी जो नकली मनोहर बन के आयल रहे? सामने आ जाए तो पहचान ले हब। माँ, आप भाभी की बात बतौले रहनी कि उनकरा मनोहर भैया के साथे भोपाल जाए के बा। हाँ, बतैले रहनी। जब आप उनकरा की बात बतौले रहनी तो उस समय केहू और भी वहाँ मौजूद रहल की ना? हाँ रहे, सोहन रहे। ना माँ, सोहन दादा ना, उनके अलावा केहू और दादा ही काम ना कर सकेले। हमरा पे विश्वास करे के खातिर शुक्रिया दया। इट्स ओके दादा। अरे दया, ओकरा के छोड़िया मत, अच्छा से सख्ती के साथे पूछताछ करिया। हम बहुत दिखले सुनले बानी कि ऐसन मामला में घर के नौकर के ही हाथ होकेला। मनोहर भैया, सोहन दादा नौकर ना बाड़े, बड़ भाई समान बाड़े। एनीवेज माँ, फर्जी मनोहर जोन गिफ्ट लेके आयल रहे वो दिखाई था। ला रहल बानी बेटा। ई ले रहे ऊ। इस साड़ी आपके दुकान से लिहल गइल बा, तो इमे जौन भी कूपन के नंबर बा ओपे 5000 के इनाम निकाल के साड़ी खरीदे वाला के सभी लोगन के मोबाइल पे ई विनिंग नंबर भेज दी। जे भी ई इनाम के लेवे आई ता हमरा के इशारा कर दी। ना दया बेटा, ई ऊ आदमी नहीं खे। टेंशन मत ली माँ, ई ऊ आदमी ना हा ता का भेल? जाई ई उहे आदमी के पास। चला भाई, वो बाइक के पीछे चला, जल्दी चला। दया, ई उहे आदमी बा जे मनोहर बन के बहू के लेके गइल रहे। मिल गइल इनाम के पैसा। इनाम तो हम तोहरा के देहब कल्लू मामा। ये बेटे, तोहर बाप इंस्पेक्टर दया, बतावा कहाँ बानी करुणा भाभी? बतावा तारा की। नहीं सर, हम सब बताओ तानी, एक गोली मत चलैया। हम ओकरा के बेच दिले बानी। तोहरा के कैसे पता चलल कि मनोहर भाभी के लेवे आए वाला बा? के मिलल बा तोहरा साथे? केहू न मिलल बा सर। कल जब माँ जी अपना बहू के मार्केट में ये सब बतावत रहनी त उ वक्त हम वैसे खड़ा रहनी, हम सब सुन लेनी और पैसा के लालच में आके भाभी जी के किडनैप कर लेनी। कहाँ पे चले बड़ा तुम करा के? गोरेगांव वेस्ट पार्किंग हाउस फ्लैट नंबर 10 में। बस करा सेठ जी, अब वहीं के खातिर इतना ही बहुत बा। बाकी के कपड़ा हम पुलिस स्टेशन में उतार दे। हब डरा मत भाभी जी, हम आ गइल बानी। थैंक यू दया, तू हमार बहू के जान बचा लेला।
कहा माँ भी, हम आपकी बहू की ना बल्कि अपना भाभी के जान बचोले बानी। अगर ना बचाई थी तो इनकर हाथ के चाय पकौड़ा और पराठा से हाथ धोए के पड़त। भाई के तो पता नहीं खे, पर इतना भयंकर रिस्क हम तो ना ले सकत रहनी। हे भगवान, ये बुढ़ापा भी ना। अरे माँ जी रुकी ना, हम उठा देता नहीं। अरे अरे बेटा, काहे तकलीफ ले ताड़ा, हम उठा ले हब। अरे माँ जी इमे तकलीफ के का बात बा, 1 मिनट में हो जाई सब। इली माँ जी। सच बोली बेटा, बहुते सही समय पर भेजले बाड़े भगवान तहरा के। झुके में बहुत तकलीफ होता ही उम्र में। बहुत बहुत शुक्रिया तोहार। अरे मैं शुक्रिया जैसन कोनो बात ना है माँ जी। आप हमार माँ की उम्र के बानी और माँ के सेवा करे से ता पुण्य मिलेला। बहुत प्यारा बात करताड़ा बेटा तू। नाम का बा तोहार? रघु। और हमार नाम शकुंतला। अच्छा बेटा, चला तानी, भगवान तोहार भला करी है। बुरा ना मानी माँ जी, तक का हम पूछ सकीला कि आप कहाँ जा रहल बानी? एमे बुरा माने वाला कौन बात बा बेटा। इहे अत्ता पीरे तक जा रहल बानी, उहे हमार घर बा। ताई हम आपके छोड़ देता नहीं, हमरा भी अत्ता पीर की ओर से ही जाए के बा। टैक्सी बा हमरा पास। ये तो बढ़िया हो जाई, हमरा से तो चलल भी ना जा रहल बा। बाकी बेटा, तहार कपड़ा तो टैक्सी ड्राइवर वाला नहीं खे। माँ जी वो कपड़ा गंदा हो गल रहे, धोए के समय ही ना मिलल। अकेला रहनी ना, शादी ना भइल बा वहीं तक, यही से आज सादा कपड़ा में बानी। यही से पास में ही बा हमार टैक्सी। आई ठीक बा बेटा, चल। तल आई, ई सामान हमरा के पकड़ा दी। अब बेटा कहले बानी तब बेटा वाला काम भी तो कर ली। अत्ता पीर में कहाँ छोड़ दी माँ जी? आनंद कॉलोनी में एंट्री करते ही सीधा हाथ पर मोड़ लिया बेटा। ओ गली में आखिरी घर हमारे बा, 610। जी माँ जी। बस बेटा यहीं रोक दा, इस सामने वाला घर हमार ही बा। अरे वाह माँ जी, आपके घर तो एकदम महल के जैसन बा। बस बेटा, ई महल में बस दीवार ही रह गइल बा। मतलब? अब तहरा से का छुपाई, हमें घर में अकेला ही रहेनी। हमार सिवाय घर में अब केहू नहीं खे। जितना अपन रहले सबके एक एक करके ऊपर वाला अपना पास बुला ले बेटा। जाने कब हमार नंबर आई। शुभ शुभ बोली माँ जी, भगवान करे आपकी उम्र लंबा होके। ऐसन मत बोला बेटा, जितना जिए के रहे जी लेहनी। अब त ई फल और सब्जी लावल भी मुश्किल हो गइल बा। ऐसन हाँ तो हमरा की याद कर लिहल करी माँ जी, हम ले जायल करब आपके मार्केट। ई हमार नंबर है। ठीक बा बेटा, कितना पैसा भइल तोहार? कैसन बात करतानी माँ जी, एक तरफ बेटा कर रहल बानी और दूसरा तरफ पैसा के बात कर रहल बानी। कौनो बेटा अपना माँ से किराया लेवेला का? खुश रहा बेटा, खूब तरक्की करा।
हेलो हेलो सुहानी, हेलो। हाँ माँ, तू इतना घबराइल काहे बाड़ू? बेटा बेटा घर में चोर घुस आइल बाड़े, हमरा के डर लगता। दरवाजा खोला। सुहानी कुछ करो बेटा, कुछ करो। हम कुछ करत तानी माँ। वो अंदर आ गए बेटा। माँ माँ, तू दूर रह उनकरा से। हमरा से होशियारी अब वही बताओ तनी। माँ, पापा, का भइल माँ? पापा। मर गए दोनों। संभल के रहना, आवाज ना, बुढ़िया घरे में बिया। सॉरी बॉस, गलती हो गई। बॉस घर तो बहुत ही शानदार बा, यही से तो लेके आयल बानी तोरा के यहाँ। ध्यान से काम करा सब, अब कोनो आवाज ना होके के चाहिए। के बाड़ा तू लोग? मर गई नहीं। पकड़ एकरा के, एकरा हाथ में भी सोना के कंगन बा, उतार ले एकरा के। देखो छोड़ दा हमरा के, ई गलत बा। जौन तोहरा खातिर गलत बा बुढ़िया, वो हमरा खातिर सही बा। दिल्ली एनसीआर और नोएडा में चोरी करत करत हमरा के सालों बीत गईल, लेकिन हमने कबो पकड़ल न गईल बानी। हाँ, बस एक गलती जरूर दूसर बार हो गईल बा। पहला गलती में आनंद विहार में रहे वाला बुढ़ा बुढ़िया मरल रहे, अब तू अत्ता पीर वाला मरबू। तू रहला रघु टैक्सी ड्राइवर। तू पहचान ले लू बुढ़िया। आज ही तो सुन ले रहनी तहार आवाज बेटा, कब से तुहार इंतजार करत रहनी। रोज सड़क पे हाथ में सोना के कंगन डाल के चारा डालत रहनी तहरा के। आज मिलले बाड़ा, अब ना छोड़ब। तू हमार माँ पापा के मार डाल ना, अब हम तोनी सबके मारब। साली बुढ़िया, तू हमरा दोस्त के मार डालू ना, छोड़ तोरा के हम। तो के कहले बा छोड़ हमरा के? हम तो कहतानी आज तू हमरा के पकड़ ही ले। बस बस, बहुत भइल सांप और नेवला के खेल। तू हमरा यहाँ चारा डाल के लायल रहलू ना, तू हमरा चारा डाल के ना लायल बाड़ू, तहार मौत तोरा के हिजा लेके आइल बा। अब तू ना बचबू। ओमे गोली नहीं खे रघु।
हाँ इंस्पेक्टर, हम सीआईडी ऑफिसर सुहानी शकुंतला जायसवाल बोल रहल बानी, अत्तापिर आनंद कॉलोनी 610 से। हमार घर में 3 चोर घुसाइल रहले। सेल्फ डिफेंस में तीनों मारल गईले। प्लीज कम फास्ट। आज हमार माँ पापा के आत्मा के शांति मिल गई होखी। गाइस, थोड़ा और चढ़ाई करे के बा, फिर हमनी पहाड़ के चोटी पर होखब। ए बोल तो ऐसन रहल बा जैसे हमनी एवरेस्ट के चोटी पे लेके जा रहल बा। सही कहला। स्टॉप गाइस, वो हमनी के गाइड बाड़े, सुन ली है तो उनका के बुरा लगी। ता हमनी के कौन सा अच्छा लग रहल बा? तू दोनों के कुछ ना हो सकेला। गाइस, फाइनली हमनी चोटी पर पहुंच चुकल बानी और कुदरत के खूबसूरती आपके सामने बा। ओहो माय गॉड, ये तो बहुत ही सुंदर बा। ऐसा लगता जैसे हम स्वर्ग में पहुंच गए बानी। काहे के स्वर्ग? ऐसा नजारा तो हम बचपन से देखत आ रहल बानी। और हम भी। अरे राजू गाइड सर, हमनी के कोनो इंटरेस्टिंग जगह दिखाई। हमने जब से एहिजा आयल बानी बस पेड़ पौधा जंगल पहाड़ चट्टान नदी नाला यह सब देख रहल बानी। कुछ ऐसा दिखाई जैसे खून में उबाल आ जाओ। यस, अमित सही कह रहल बा। बा ऐसन कोनो जगह? हाँ, बात तो सही। गुड। तो राजू जी वहीं ले चली इनका के, ना तो दिमाग के नागिन बैंड बजा दिए है ये दोनों। लेकिन वहाँ जाए में खतरा बा। अरे उहे त चाही राजू सर, लाइफ के सिंपलिसिटी से तंग आ चुकल बानी हम। खतरा ही चाही। आप वहाँ लेके तो चली यार। बिल्कुल। वैसे वो इंटरेस्टिंग जगह बा का? काली पहाड़ी के गुफा। अरे बाप रे, का नाम बा, काली पहाड़ी के गुफा। अरे सर, कहाँ छुपा के रख ले रहला ई मस्त जगह। नाम में ही एक्साइटमेंट था। वैसे खास बात का है ई काली पहाड़ी के गुफा में? ई गुफा के बारे में बहुत सारा बात बा, लेकिन हमार दादी जौन हमरा के बतौले रहनी उस सबसे अलग बा। और का बतौले रहनी ऊ? ई गुफा लगभग 500 साल पुरान बा, जेमे एगो खूंखार तांत्रिक रहेला। ऊ अपना काली शक्ति के बढ़ावे के खातिर लोगन के खून चूसब शुरू कर देले रहल, जौन यहाँ के राजा बलि के बर्दाश्त ना भइल। एही से ऊ दुष्ट तांत्रिक के मार देले। तब से लेके आज तक तांत्रिक के लाश उहे गुफा में कहीं दफन बा। वाओ, कहानी तो बहुत ही इंटरेस्टिंग बा। ई कहानी ना सच हा। जौन भी बा, लेट्स गो देयर। वहीं चलल जाओ। हाँ यार, बहुत मजा आई। ना, हम तू लोगन के काली गुफा ना ले जा सकीला। वहीजा हमनी सबके जान खतरा में पड़ सकेला। जब जाए के ही ना रहल त हमनी के ओकरा बारे में बताइला ही काहे? एग्जैक्टली। आई एम सॉरी, हमरा उ जगह के बारे में आप सबके ना बतावे के चाहत रहे। प्लीज आप सब भूल जाई कि हम आपके कुछ बतौले भी रहनी। वो ना हो सकेला। ओके, एक काम करल जाओ। अगर आप हमनी के वो गुफा तक ना ले जा सकेले त हमनी के वहाँ जाए के रास्ता ही बता दी। सिंपल, हमने खुद चल जाए। यार तू दोनों इतना जिद काहे कर रहल बाड़ा? जब ही कह रहल बा कि वहाँ रिस्क बा त जाए के जरूरत का बा? यह तो कह रहल बानी हम। तू दोनों प्लीज समझे की कोशिश करा। काली गुफा में जान के खतरा बा। उहे तक कहानी हम आपके। हमनी उहे खतरा के तो मजा लेवे के बा। एडवेंचर चाहिए हमनी के लाइफ में। आप बस रास्ता बता दी, हमनी अपने आप ही चल जाए। हमनी के अपना जान खतरा में डाले के बा। प्लीज समझे के कोशिश करी। ठीक बा, अगर आप लोग यह चाहता नहीं तो ऐसा नहीं सही, लेकिन हमारे को शर्त बा। कैसन शर्त? आप लोग वहाँ कोनो भी चीज के हाथ ना लगाई। शर्त मंजूर बा।
झुक जा। चला टॉर्च ऑन कर ला। वाओ, का गुफा बा यार, सो ब्यूटीफुल। सचमुच कहानी से भी ज्यादा मजा था एकरा के देखे में बा। प्लीज कौनो भी चीज के छुइया मत। टेंशन मत ली सर। बचावा, बचावा। शैली का भइल, तू ठीक बाड़ू? हमार हाथ, बचावा। शैली का भइल तोरा हाथ के? तू हाथ के अंदर कह डले बाड़ू? क्यों हमार हाथ पकड़ लेलस? बचावा हमरा के, बचावा। बहुते दर्द हो रहल बा। प्लीज सेव मी, प्लीज। शैली तू हिम्मत रखिया। हमार हाथ, हमार हाथ, हमार हाथ। शैली तोरा हाथ के का भइल? लागता कौनो कीड़ा कटले बा। ई कीड़ा के काटे के निशान नहीं खे, मौत के निशान हा। ई का बकवास कर रहल बानी आप सर? बकवास ना कर रहल बानी, हम सच बोल रहल बानी। हम कहले रहनी तू लोगन के कि यहीजा कोनो भी चीज के हाथ मत लगैया, फिर काहे लगैला? खैर जौन होके के रहल हो गइल। अब अगर जान बचावे के बा त निकला यहाँ से, ना त हमनी में से केहू भी ना बची। ना भगबू त मरबू। यहीजा शैली दर्द से करहा रहल बिया और आप बड़े के कुछ भी अनाप शनाप बक रहल बड़े। हाँ बंद करिए अपनी बकवास घटिया नुसी बात के। तू लोग समझत काहे ना बाड़ा? वो जागे वाला बा, निकला यहाँ से। प्लीज सर आप 1 मिनट चुप रही और हमरा के शांति से पट्टी करे दी। हम कह रहल बानी वो जागे वाला बा, यहाँ से भागा चला। अब तक बहुत देर हो चुकल बा हमार कोमल शिकार। अब केहू यहाँ से भाग ना सकेला। हम जाग उठल बानी। के हा? खूंखार तांत्रिक। मतलब हमने जौन सुनले रहनी वो कहानी ना सच रहे? त तहरा के का लागल कि हम मजाक कर रहल बानी? हमार तो कुछ समझ में ना आ रहल बा। बोला सबसे पहले तू लोगन में से के हमार भूख के मिटाई? जल्दी बोला। हम 500 साल से भूखा बानी। तू आवा, तू भरा भरा सा लागत आवा, हमार भूख के मिटावा। ना ना, हाँ हमरा पास मत आवा। तू एकरा के खाला एकरा के। हम तोहरा खून से ही जीवित भइल बानी, यही से तहार खून आखिरी में पियब। तब तक जीला अपन जिंदगी। चला भागा। कहाँ तक भगवा? तांत्रिक हमार दोनों दोस्तन के मार देलस। अब वो हमनी के भी मार दी है। अब हमनी का कइल जाओ? कौनो तो उपाय हुई तांत्रिक से बचे के। हमार दादी बतौले रहली कि यहाँ
ओम नाम के एगो लकड़ी के त्रिशूल हा। अगर तू ओकरा के ओकर दिल के आर पार कर देबू तो ऊ वापस हो जाई। हमरा से ना हुई। हम आज तक एगो मच्छर तक नहीं के मारने, ते इतना बड़ तांत्रिक के कैसे मारब? आप भी तो ओकरा के मार सके नी ना। ऐसन होखत त हम तहरा के ना भेजती। बाकी हम ही काहे? काहे कि हमार दादी बतौले रहली कि जेकर भी खून से तांत्रिक जीवित होखी सिर्फ उहे ओकरा के मार सकेला। हम त्रिशूल के ढूंढतानी, तू तांत्रिक के ध्यान भटकावे के कोशिश करा। शैली हिन्ने मरे से पहले तहार कौनो आखिरी इच्छा होके तब बता दा। तू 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 हमारा आखिरी इच्छा पूरा करबा। तू ही तो जीवित कैले बाड़ू हमरा के। तहार इच्छा पूरा करब धर्म हा हमार। बोल का चाही तोहरा के? तू कुछ देर खातिर मूर्ति बन जा। प्रयत्न अच्छा बा पर बच ना पाइबू, लेकिन इच्छा पूरी करे के ही होखी। शतनाम फट फट। हम कोचिंग क्लास खातिर जा रहल बानी। अकेले अकेले कहाँ जा रहल बाड़ू जाने मन? ई गुड्डू के भी साथे ले चला जहाँ जा रहल बाड़ू। देखी प्लीज हमरा के जाई दी, हमरा कोचिंग खातिर देर हो रहल बा। अरे बाप रे, कोचिंग के खातिर देर हो रहल बा तोहरा के? तावा जल्दी बाइक पे बैठ जा, हम तोहरा के छोड़ दे अब कोचिंग सेंटर, लेकिन अपन कोचिंग के गुटुरगु करे के बाद। देखी भाई साहब प्लीज ये सब मत करी। भाई साहब, ए गुड्डू रंजितवा, देखा था का बोल रहल बाड़ी? भाई बोला तरी हमनी के। ए पतली कमर, यहाँ तहार केहू भैया नहीं खे, सब सैया बाड़े सैया, समझ लो। चला बैठा पीछे, हम छोड़ दे अब तोहरा के। छोड़ा हमारा हाथ, ना तो शोर मचा दे अब हम। शोर मचावे के शौक हा तब मचा ला शोर। जे भी बचावे खातिर आई कसम से जान से जाई। आज भाई लोगन के मन बोटी खाए के हा, छोड़े के नहीं खे। अरे जान, कम से कम इतना बतावत जा कि कोचिंग से वापस कब तक आईबू?
आज ही छाता ना लईनी और आज ही बारिश होखे लागल। घर पहुंच जईती फिर आ जाई त का हो जाई तेकर। शुक्र बा बारिश रुक गईल। हे भगवान, अगर वो तीनों आवारा लइका लोग फिर आ गईले त? ना कुछ भी उल्टा सुल्टा मत सोचा माही। उ ना मिली है तारा के, ना मिली है। कहले रहनी तोरा के आज बोटी खाए के मन हा, खाए बिना हम कहीं न जाए वाला बानी। अरे जाने मन घबरात काहे बाड़ू? अगर तू प्यार से साथ दे देबू त कसम से तहरा शरीर पे एक को खरोच तक ना आवे देहब। केहू के पता भी ना चली कि तहरा साथे कुछ गलत भी भइल बा। सही कह रहल बाई पतली कमर। बारिश के मौसम में और दारू पिए के बाद एक बार सच के देवता झूठ बोल सकेला, पर हम तीनों झूठ ना बोल सकेनी। चला आजा, बैठा पीछे। ए, रुक, पकड़ो ओकरा के। अरे लागता भाग गई। शिट यार, ऐसे कैसे भाग सकेली ऊ? भागला जहाँ तक भागल चाहता रू। आज तू हमनी से ना बचे वाला बाड़ू। ए टोनिया, का कहेला तू एकरा के? अरे पतली कमर, ए पतली कमर, अरे रुक जा ना। हमार नाम मधुबा, मधुबाला। हमार नाम माही बा। माही, ई लोग के बाड़े और ई लोग तोहार पीछे काहे पड़ल बाड़े? ई लोग बहुते गंदा बाड़े दीदी। हमरा साथे गलत काम करे चाहेले। प्लीज यहाँ से निकाली हमरा के। ई लोग हमरा के देख ले तो आपके साथ भी गलत कर जाइए। माही, कमजोर के हर केहू दबावेला। तो इनका से जितना डरबू ई तरह के उतना ही डरई हैं। अगर इनकरा से जीते के बाद इनकर सामना करे के होई। चला हमरा साथे। ना दीदी, ई का कर रहल बानी आप? पागलपन हुई ई तो। ई पागलपन नइखे, जंग के शुरुआत बा, बदलाव के आरंभ बा। अगर आज इनकर सामना ना कईनी ना माही त कल और भी लड़कियन के इज्जत खतरा में पड़ जाई। सिर्फ एक डर की वजह से। आज ये डर के कुचले के ही होई माही। उठा। अरे भाई, इतना एक से दू हो गई। ए पतली कमर, अगर हमने के पहले ही पता होगा कि लुका छिपी के ई खेल में एक पे एक फ्री है ता हमने बेकार में इतना स्ट्रेस ना लेती ना। खैर कोनो बात नहीं के, आजा आजा, खूब मजा करल जाई। ज्यादा हंसा मत, काहे कि जितना हंसबा उतना ही दर्द होई तहरा के। अरे वाह, तू तो रानी लक्ष्मी बाई निकल लू। मजा आई तोहरा साथे। बहादुर लड़की के छटपटा देख के ना कुछ अलग ही मजा आवेला। अरे भैया, तका हमने का बोलबक बानी, हमने के भी मजा आवेला भाई। पकड़ा इन करा के। ना ना, हमरा के कुछ मत करिया प्लीज। प्लीज हमरा के जाए दो। हमार बीमार माँ अकेला बड़ी घर में, हमार सिवाय उनकर और केहू भी नहीं खे। जाए दो हमरा के प्लीज। प्लीज हम हाथ जोड़तानी आप लोगन के आगे, हमरा के जाए दी। चुप करा, हम तहार टीचर नहीं खे जौन तहार मुश्किल सवाल के हल बता दे। प्लीज हमरा के जाए दो। अरे जाए देहब, लेकिन हमनी के भूख मिटला के बाद। ना ना, प्लीज कुछ मत करा, जाए दो। दीदी हम कहनी ना कि यहाँ से निकल चला। देखिए अब का हो गई हमनी के साथे। बोले से मुश्किल आसान ना होला दीदी, करे से होला। उहे तो हम करल बानी माही कि गिड़गिड़ावे से कुछ ना होखेला, सामना करे से होखेला। ए, चुप कर, बहुत हो गल मजाक। तोने गुड्डू लटावन करा के नीचे। अभी भी करल बानी, छोड़ दा एकरा के, न तब बहुते बुरा होई।
बहुत बोले लू तू, लगातार तोहरा ही सबसे पहले सबक सिखावे के होगी। छोड़ दो हमरा के, छोड़ दो। इहे तब माही भी कहत रहली तोहनी के छोड़ द हमरा के, जाए द। हमार घर में भी माँ अकेला बाड़ी, हम भी कहले रहनी जाए द हमनी के, बाकी तू दरिंदा लोग एक ना सुन ला हमार। अब मजा ल हमनी से, जे करे के बाक कर ला, हम ना रोकतानी तहनी के। हमनी के माफ कर दा, हमनी से गलती हो गई, ज्यादा हमरा के प्लीज। आज के बाद हमनी केहू के भी ना छेड़ब, सबके अपन माँ बहन की तरह समझब, प्लीज जा दी हमनी के। हाँ दीदी प्लीज छोड़ दी, जा दी हमनी के। जाए के मौका तो देले रहनी हम तोहनी के, बाकी तू ही ना मन ला। तहरा पता बा, जब तक जिंदा रहनी तब तक हमहू माही के जैसन भोली भाली लड़की रहनी, डरत रहनी तोहनी जैसन दरिंदन से। हमारी डर के वजह से एगो लड़का हमरा के अपन शिकार बना लेलस, और फिर पकड़ल जाए के डर से उ दरिंदा हमरा के जान से मार देलस। तब से हम रोज रात ई सुनसान सड़कन पे घूमेनी, तोहनी जैसन दरिंदन से, माही जैसन मासूम लड़कियन के बचावे खातिर। यहाँ अब माफी ना, सिर्फ मौत बा। माही, हम मरे के बाद डर के जीत ले बानी, तू ऐसन मत करिहा। ई बुरा लोगन के सामना करा, युद्ध करा इनका से, वध करे के पड़े तब वध भी करा, बाकी डरा मत। चला तानी, हम वादा करतानी मधुबाला दीदी, आज के बाद हमरा केहू डरा ना पाई, जौन डराई उ मारल जाई।